नमस्कार मैं दीपक फ्रॉम केउझर ओसार का एस्ट्रोलॉजी एंड वास्तु इंस्टीट्यूशन मु एक स्टूडेंट ये इंस्टीट्यूशन और इंस्टीट्यूशन ले पाठ पढ़ाऊा आम समस्त प्रिय पूज्य गुरुजी विजय केशरी सार सहित मु किभली भाव जोड़ी हेली आउ इंस्टीट्यूशन मु कौन कौन सब सुविधा पाई कौन मोर उन्नति घटी कौन मोर बेनिफिट सब मिली मु से सब विषय आज मु मोर पर्सनल एक्सपीरियंस किसी शेयर करने को चाहूँगी। सर्वप्रथमे कहबी ये इंस्टीट्यूशन सबुठ टॉप लेवल इंस्टीट्यूशन। एठी पाठपढ़ा शैली बहुत भल। जी आमर पाठ पढ़ाऊँच विजय केशरी सार से बहुत भल। से सबू स्टूडेंट मान को बहुत समय दियंती, से बहुत सपोर्टिव। कहार कौन डाउट रहा किए कौन अधिक जानवा चाहूँगी ये समस्त विषय को से पुंखानुपुंख नजर रखी सब स्टूडेंट मान को से पाठ पढ़ाती। यही इंस्टीट्यूशन ले व्हाट इज एस्ट्रोलॉजी ज्योतिष कौन पाखु आरंभ करी प्रेडिक्शन आउ रेमेडी पर्यंत सबू डिटेल्स बीट बाय बीट जिनस सार आमको पाठ पढ़ाती। सेमिति नुहे जे खाली सार आमको फेस देखई कथारे कथारे बुझेगिरी आमको पाठ पढ़ाती। सार सबू जिनिस को स्क्रीन ले बीट बाय बीट लेखी चित्र काटी डायग्राम करी बुझेगिरी पूरा डिटेल रे सब पाठ पढ़ाती। क्लास रो समय और क्लास रो विषय वस्तु कौन रही ता किछि समय पूर्वर आमको नोटिफिकेशन माध्यम रे मिल जाए जहाद्वारा आम समस्ते अलर्ट हो क्लास करूँ। एवं एथिरे कोर्स फीस बहुत कम कारण ज्योतिष भली एक विशाल समुद्र रे जेतिकी सब पाठ रही जेतिकी विद्या रही से विद्या आगे ए कोर्स फीस किछि भी नुह। सबुठु बड़ कथा है जड़े सफल एस्ट्रोलॉजर हेबापई जहाँ जहाँ सब जिनस दरकार जो शिक्षा जो मार्गदर्शन जहाँ सब दरकार तार प्रॉपर रूट और प्रॉपर वे आमको इंस्टीट्यूशन मिलूँ। आउ ए इंस्टीट्यूशन आउ एक भल फैसिलिटी आमको मिलूँ जदि किए कौन कारण क्लास अटेंड करि पारिलानी कि क्लास मिस करी गला तो सही क्लास रो वीडियो रिकॉर्डिंग आमको एप्लिकेशन जरिया मिल जाउची। आमे हमर फांका समय देखी से क्लास को पुणी आमर करिकी आमे हमर नोट लिखि पारुछु। एवं जदि कौन किसी गोटे डाउट रहे तो सार को आम कॉल करी सीधा सड़क भाव से डाउट आम क्लीयर कर पारुछु। सार भी आमको यथेष्ट समय दियंती। कहार कौन डाउट रोचे किए कौन अधिका किसी जानवा को चाहूँगी से समस्त विषय सार नजर रखती और सब स्टूडेंट मान को से फॉलोअप करती। आउ ये इंस्टीट्यूशन गोटे सबुठ भल फैसिलिटी अच्छी री एनरोलमेंट। जदि जनकर कोर्स सरीगला बा कोर्स कंप्लीट हो गला किंतु से स्टूडेंट चाहूँगी जे से पाठटा को सी आउ टिके रिविजन करने तेणुक ये इंस्टीट्यूशन गोटे फैसिलिटी अच्छी। तो तापर जो न्यू बैच आमर आसबे जो न्यू बैच आमर क्रिएट हम सी चाहिए से बैच रे से आउ थे आड हो पारे ता पुणी बिना चार्जेस रे माने कौन फीस ना खाली जस्ट गोटे टेक्निकल चार्जेस मात्र 150 कि 200 टंका लगी पारे। तो सेतिकी टंका मात्र दे सी जो नुआ बैच स्टार्ट हम से नुआ बैच रे जेकोसी स्टूडेंट से एनरोलमेंट हो पारे। ता माने थरे से कोर्स पढ़िले तो तापर आउ पैसा देवा को पड़ोनी कि एडमिशन करने पड़ोनी से कोर्सटा को पुणी आउ थे पढ़े। एवं मु मो व्यक्तिगत अनुभव कहबी ऑल इंडिया रे जतिकी सब इंस्टीट्यूशन रही प्राय सब इंस्टीट्यूशन सहित मु जोगाजोग कर सारी। जेतेबेले मु ए फील्ड को आसीबा पूर्वर सब इंस्टीट्यूशन सहित मु जोगाजोग कर सारी। आमर एस्ट्रोलुक आमर हरियाणा राजस्थान दिल्ली कलकाता मध्य प्रदेश गोटे ज्योतिष वेदांग सी गोटे इंस्टीट्यूशन अच्छी सब इंस्टीट्यूशन सहित मु जोगाजोग कर सारी। सेमानकर पाठपढ़ा जहाँ रही पाठपढ़ा शैली सेमानकर सिलेबस तांकर कोर्स फीस जहाँ रही सबू तुलन आम जदि देखा ओसार का एस्ट्रोलॉजी हूँ सबुठ बेस्ट आउ टॉप। कारण से सब इंस्टीट्यूशन ले जो सब सिलेबस रही से सब बेसिक एस्ट्रोलॉजी माने से एडवांस लेवल किसी ना। एवं से इंस्टीट्यूशन ले को इंस्टीट्यूशन मानकर क्लास ओवर पर वीडियो रिकॉर्ड मिले तो को इंस्टीट्यूशन ले मिलेनी। एवं कोर्स फीस मध्य सब हाई पाखापाखि जेतिकी इंस्टीट्यूशन सहित मु कथा जोगाजोग करी समस्तंकर कोर्स फीस 2.5 लाख रु 3 लाख आ तार ड्यूरेशन हूँ 3 वर्ष 2.5 वर्ष 3 वर्ष तार कोर्स फीस सब 2.5 लाख 3 लाख
ତ ଏମିତି ସବୁ ରହିଛି। ତ ସେ ତୁଳନାରେ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ଉଷାରକା ଆଷ୍ଟ୍ରୋଲୋଜି ହେଉଛି ସବୁଠୁ ବେଷ୍ଟ। ଏବଂ ସେ ଇନଷ୍ଟିଚ୍ୟୁସନ୍ ମାନଙ୍କରେ ଯେଉଁ ରିଏନରୋଲମେଣ୍ଟ ସିଷ୍ଟମ୍ ନାହିଁ, ମାନେ ଥରେ ଆମେ ପାଠ ପଢ଼ିଲା ପରେ ପୁଣି ଆଉ ଥରେ ସେଇ ପାଠ ପଢ଼ିବା ପାଇଁ ହେଲେ ଆଉ ଥରେ ଆଡ଼ମିସନ୍ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ତ ଏଠି କିନ୍ତୁ ଉଷାରକା ଆଷ୍ଟ୍ରୋଲୋଜିରେ ସେ ସିଷ୍ଟମ୍ ନାହିଁ। ଆପଣ ୱାନ୍ସ ଥରେ ଆଡ଼ମିସନ୍ କଲେ ମାନେ ଆପଣ ଚାହିଁଲେ ଆପଣଙ୍କ ପରବର୍ତ୍ତୀ 10ଟା 15ଟା ବ୍ୟାଚ୍ରେ ମଧ୍ୟ ଆପଣ ରିଏନରୋଲମେଣ୍ଟ ହେଇକି ସେଇ ପାଠକୁ ଆପଣ ତାପରେ ବାରମ୍ବାର ପଢ଼ିକି ରିଭିଜନ୍ କରିପାରିବେ। ମୋ ନିଜସ୍ୱ ଅଭିଜ୍ଞତାରୁ କହିବି, ମୁଁ ଯେତେବେଳେ ଏଇ ଫିଲ୍ଡକୁ ଆସିଲି ତା ପୂର୍ବରୁ ଆମ ଓଡ଼ିଶାରେ ତ ସେମିତି କୌଣସି ଫେସିଲିଟି ନାହିଁ ଏଇ କୋର୍ସ କରିବା ପାଇଁ। ଯାହା ବି ଅଛି ଆମର କେବଳ ପୁରୀରେ ସଦାଶିବ ସାଂସ୍କ୍ରିଟ୍ ୟୁନିଭର୍ସିଟି ଓ ଜଗନ୍ନାଥ ସାଂସ୍କ୍ରିଟ୍ ୟୁନିଭର୍ସିଟିରେ ଅଛି। କିନ୍ତୁ ସେଠି ପାଠ ପଢ଼ିବା ପାଇଁ ହେଲେ କିଛି ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଯୋଗ୍ୟତା ଥିବା ଦରକାର। ଆପଣ ସାଂସ୍କ୍ରିଟ୍ ଅନର୍ସ ରଖି ଗ୍ରାଜୁଏସନ୍ କମ୍ପ୍ଲିଟ୍ କରିଥିବା ଦରକାର। ତାପରେ ଆପଣ ସେଠି ଯେତେବେଳେ ଆଷ୍ଟ୍ରୋଲୋଜି କୋର୍ସ କରିବା ପାଇଁ ଆପ୍ଲାଏ କରିବେ, ସେଠି ଗୋଟେ ଏଣ୍ଟ୍ରାନ୍ସ ଦେବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ସେ ଏଣ୍ଟ୍ରାନ୍ସରେ ଯଦି ଆପଣ କ୍ୱାଲିଫାଏ କଲେ ତାପରେ ଆପଣଙ୍କୁ ସେ ୟୁନିଭର୍ସିଟିରେ ଆଡ଼ମିସନ୍ ମିଳିବ, ମାନେ ସଦାଶିବ ସାଂସ୍କ୍ରିଟ୍ ୟୁନିଭର୍ସିଟି ଆଉ ଜଗନ୍ନାଥ ସାଂସ୍କ୍ରିଟ୍ ୟୁନିଭର୍ସିଟିରେ। ଏବଂ ସେଠି ଆପଣ ଅଫଲାଇନ୍ କ୍ଲାସ୍ ହେବ, 3 ବର୍ଷର କୋର୍ସ ରହିବ, ସେଠି ରହିକି ପାଠ ପଢ଼ିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ତେଣୁ ଯେହେତୁ ଆମେ ସମସ୍ତେ କିଛି ଜବ୍ ପ୍ରଫେସନ୍ରେ ରହିଛନ୍ତି, ଘର ପରିବାର କରି ରହିଛନ୍ତି, ତ ଆମେ ତ ଆଉ ଆମ ଜବ୍ ଛାଡ଼ିକି, ପ୍ରଫେସନ୍ ଛାଡ଼ିକି, ଘର ପରିବାର ଛାଡ଼ିକି ସେଠି 3 ବର୍ଷ ହଷ୍ଟେଲ୍ କରିକି ମେସ୍ କରିକି ରହିକି ପାଠ ପଢ଼ିବାଟା ଆମ ପକ୍ଷେ ଅସମ୍ଭବ। ତେଣୁ ସେଠି ପାଠ ପଢ଼ିବା ପାଇଁ ହେଲେ ଆମେ ସେତିକି ଇଲିଜିବୁଲ୍ ନୁହଁ। ମୁଁ ପ୍ରଥମ କଥା, ଆମ ପାଖରେ ମାନେ ସାଂସ୍କ୍ରିଟ୍ ଅନର୍ସରେ ଗ୍ରାଜୁଏସନ୍ ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ନଥିବ କି ଏଣ୍ଟ୍ରାନ୍ସ କ୍ୱାଲିଫାଏ ଆମେ କିଏ କରିପାରିବା କିଏ କରିପାରିବାନି। ତାପରେ 3 ବର୍ଷ ସେଠିକି ରହିକି ପାଠ ପଢ଼ିବା ଆମ ପକ୍ଷେ ଅସମ୍ଭବ। ଆଉ ଗୋଟେ କଥା ହେଲା, ଯଦି ଆମେ କାହା ପାଖରୁ ଅଫଲାଇନ୍ରେ ପାଠ ପଢ଼ିବା, ଯଦି ଆମେ ଚାହିଁବା ଯେ ଆମକୁ କିଏ ଅଫଲାଇନ୍ରେ ପାଠ ପଢ଼ାଇବା, ଆମ ଲୋକାଲ୍ ଏରିଆରେ କିଏ ଯଦି ଫେମସ୍ ଆଷ୍ଟ୍ରୋଲୋଜର୍ ଅଛି କି କିଏ ଭଲ ଜାଣିଛନ୍ତି, ସିଏ ଆମକୁ ପାଠ ପଢ଼ାଇବେ। ତ ଏଇଠି ପ୍ରଶ୍ନ ଉଠୁଛି ଯେ ସିଏ ଆମକୁ କାହିଁକି ପାଠ ପଢ଼ାଇବେ? ସିଏ ଯାହା ବିଦ୍ୟା ପାଇଛନ୍ତି, ଏ ବିଦ୍ୟା ହେଲା ଗୋଟେ ଗୁପ୍ତ ବିଦ୍ୟା ଆଉ ରହସ୍ୟମୟ ବିଦ୍ୟା। ଏଟା ଗୋଟେ ବ୍ରହ୍ମ ଅସ୍ତ୍ର ସଦୃଶ୍ୟ। ସିଏ ଯେଉଁ ଅସ୍ତ୍ରଟା ପାଇଛନ୍ତି, ସେ ଅସ୍ତ୍ରଟା ସିଏ ଆମକୁ ଦେବେ କି? ଯଦି ସିଏ ଆମକୁ ଦେଇଦେବେ ତାହେଲେ ଆମେ ତ ଯୋଦ୍ଧା ହେଇଯିବା, ତାଙ୍କର ଆଉ କିଛି ଭ୍ୟାଲୁ ରହିବନି। ତେଣୁ ସିଏ ଜ୍ୟୋତିଷ ପାଠ ଆମକୁ ସିଏ ପଢ଼େଇବେ ନାହିଁ। ଯଦି ପଢ଼େଇବେ ସିଏ ତାଙ୍କ ପୁଅ ନାତିକି ପଢ଼େଇବେ, ତ ଆମକୁ ସିଏ କାହିଁ ପଢ଼େଇବେ? ତ ଯଦି ବି ଆମେ ତାଙ୍କୁ କହିବା ଯେ ଆମେ କିଛି ପଇସା ଦେବୁ କି 50,000 ଲକ୍ଷେ ଯଦି ଆମେ ତାଙ୍କୁ ଯାଚିବା ଯେ ଆମକୁ ଜ୍ୟୋତିଷ ପାଠ ପଢ଼ାଅ, ତ ସିଏ ପଢ଼େଇ ଆମକୁ କିଛି ବେସିକ୍ସ ନଲେଜ୍ ଶିଖେଇବେ, କିନ୍ତୁ ପ୍ରେଡ଼ିକ୍ସନ୍ ସିଏ କେବେ ବି ଆମକୁ ଶିଖେଇବେନି। ଏଇଟା ହେଲା ପୁରା ସତ କଥା। ମାନେ ସେ ପ୍ରେଡ଼ିକ୍ସନ୍ ଆମକୁ କେବେ ବି ଶିଖେଇବେନି। ସିଏ କେବଳ ପଇସା ଲୋଭରେ, ଯଦି ଆମେ ତାଙ୍କୁ ଅଧିକା କିଛି ପଇସା ଯାଚିବା, ତ ସେ ପଇସା ଲୋଭରେ ସିଏ ଆମକୁ କେବଳ ବେସିକ୍ସ ଜିନିଷ ହିଁ ଶିଖେଇବେ। ପ୍ରେଡ଼ିକ୍ସନ୍ ସିଏ କେବେ ବି ଶିଖେଇବେ ନାହିଁ। ତାପରେ ଗୋଟେ କଥା ହେଲା, ଆମକୁ ଯେଉଁ ସିଏ ପାଠ ପଢ଼େଇବେ, ଯେଉଁ 1.5 ଘଣ୍ଟା କିମ୍ବା 2 ଘଣ୍ଟା ସମୟ ସିଏ ନେବେ, ସେ 1.5 ଘଣ୍ଟା 2 ଘଣ୍ଟାରେ ଯଦି ସିଏ ତାଙ୍କ କ୍ଲାଏଣ୍ଟମାନଙ୍କୁ ଦେଖିଲେ, ତାହେଲେ ସେ 1.5 ଘଣ୍ଟା 2 ଘଣ୍ଟାରେ ସିଏ କେତେ ପଇସା ରୋଜଗାର କରିବେ? ତ ସିଏ ଆମକୁ କାହିଁକି ସମୟ ଦେବେ? ଏସବୁ ଜିନିଷ ମୁଁ ବହୁତ ଟ୍ରାଏ ବି କରିଛି। ଆମ ଲୋକାଲ୍ ଏରିଆରେ ସବୁ ଯେଉଁ ଆଷ୍ଟ୍ରୋଲୋଜର୍ ମାନେ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କ ସହିତ ମୁଁ ବି କଥା ହେଇଛି, ସେ ସମସ୍ତେ ମୋତେ ଆଭଏଡ଼୍ କରିଛନ୍ତି। ଆମ ଓଡ଼ିଶା